रे इब के बच गया, ते बजर का हो जाऊंगा पत्थर मैं। अर फंसी भूल में आण के रे, इन हूरां के चक्कर में। इब के बच गया ते बजर का हो जाऊंगा पत्थर मैं। फंसी भूल में आण के रे, इन हूरां के चक्कर में। फंसी भूल में आण के रे, इन हूरां के चक्कर में। देखिए, एक शब्द बता देता हूं, निगाह कटारी गल काटण की पड़गी, नजर हालती, हम तो न्यू कह जा आंख मार दी। दादा ने वो शब्द कहे हैं, न्यू बोला घाल घाल दी। बोला और कोई नहीं था उड़ै। बोला और तो स्याणे आदमी थे ना, टक्कर में तो मैं आ गया ना। सै लिफाफे में बात और के कहा दादा ने सुनी। ओ ये निगाह कटारी, निगाह कटारी गल काटण की, पड़गी नजर हालती। तेरा दम घट गया, होया बोल बंद, मेरी नाड़ी बंद चालती। सिकंदर ने मारण खातर करके कत्ल डालती। किसे स्याणे ते लिकड़ै कोन्या ऐसी घाल घालती। किसे स्याणे ते लिकड़ै कोन्या ऐसी घाल घालती। स्याणे माणस आड़ पकड़ गया। स्याणे माणस आड़ पकड़ गया रे, मैं आ गया टक्कर में। ओए कारीगर, ए कारीगर करतार तने किसी मूरत घड़ दी न्यारी। लंबी गर्दन आ कटीली, मुखड़े की छब प्यारी। ताल तले जणू अंताल के पल में ले तो डारी। अतर की खुशबू छूट रही जणू रुत पे केसर क्यारी। अतर की खुशबू छूट रही रुत पे केसर क्यारी। उजले दांत बोल मीठा, उजले दांत बोल मीठा, जणू घी घल गया शक्कर में। फंसी भूल में आण रे, इन हूरां के चक्कर में। इब के बच गया ते बजर का, हो जाऊंगा पत्थर मैं। फंसी भूल में आण रे, इन हूरां के चक्कर में। फंसी भूल में आण रे, इन हूरां के चक्कर में। ये नवीन प्रधान जी, गांव मंढाना से 500 रुपये, प्रधान जी का बड़ा बड़ा धन्यवाद। और 500 रुपये छत्तर जुगती, भाई जी का बड़ा बड़ा धन्यवाद। ये सुनील छकारा हमारे छोटे भाई, 200 रुपये। और ये जगबीर हमारे भाई, भाई उसमें चूक रह गई थी बात में जगबीर। मैं इसा आदमी कोन्या, आज तक रिकॉर्ड है किसे की साई लेकर फालतू पीसा मोड़ की तो चला जा। जिंदगी में यो काम नहीं करया है। रुपये उसने देने होंगे तो नुए दे देगा, पिछवाड़े आओगे छोरी चोद के। यो काम जीवन में हमने नहीं करया है। और बतेरे हैं, मैं नाम ते ल्यूंगा नहीं, क्यों पहले पाछे लाग रहा देश। पर मैं काबू में आणा कोन्या, चाहे सरकार हो चाहे गैर सरकारी हो। भाई बड़ा बड़ा धन्यवाद। और तीसरी कली में देखिए क्या कहा। तीसरी कली में क्या कहा? ओए मोर पपैये, ओ मोर पपैये, कोयल जैसी मीठी बाणी बोले। भाई, बिचाले में ताल बिगड़ गया भाई। सत्य टीकरी से मेरे भाई, 100 रुपये भाई का, बड़ा धन्यवाद। बस, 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 बैठ जा तू, बैठ जा, रागनी सुन, बैठ जा, बैठ जा। ओए मोर पपैये, ए मोर पपैये, कोयल जैसी मीठी बाणी बोले। चमका चाकू मार दूर पे नरम जिगर ने छोले। कढ़ी पे मनमोहन मुंह की सलवट खोले। सिकंदर ने मारण खातर हूर लरजती डोले। सिकंदर ने मारण खातर हूर लरजती डोले। तन की लगी ना सब जाने। तन की लगी ना सब जाने रे, ना करता मुकदमा। फंसी भूल में आड़ रे, होरा के जतरे में। इबके बच गया ते बजर का, हो जा बाप करे में। फंसी भूल में आड़ रे, इन हूरा के जतरे में। फंसी भूल में आड़ रे, इन हूरा के जतरे में। ये लोकेश मलिक साहब हमारे भाई गोहाना से 100 रुपये, और भाई रामवीर पहलवान की लड़की, हमारी बेटी। कल जीत का रही थी दूसरे देश में। भाई, कोई बात ना, कोई बात ना, बैठ जा भाई। देखिए भाई, बेटी जीत का ही, आजकल बेटियां बहुत आगे जा ली। 100 रुपये और, रामवीर पहलवान जी बहुत बढ़िया आदमी हैं, उनकी बेटी, हमारी बेटी, बिटिया का बड़ा धन्यवाद। देखिए बामण ने तीन चीजां की बोली बताई है, मोर, पपैया अर कोयल जैसी मीठी बाणी बोले। एक आधी बीरबानी हांसे जब देखे आड़े खड्डा हो जाया करे। एक आधी में मनमोहन ने मुंह की सलवट खोले। ये शब्द इतने गहरे हैं जो खोले नहीं जा सकते। उजले दांत और बोल मीठा, जणु घी घिल गया शक्कर में। ये धरे जा हैं बोल। अर आजकल बग्गी में बैठ जा, ठूठी से मरवा ले, चबारे में आ जा, ये बोल। बामण के से बोल कितना है। और इस माया का त्याग एक चीज कर सकती है, जो सारी सारी उम्र वो योगी, वो फक्कड़ जो पहाड़ां में पड़े रहे, बढ़िया बात होंगी, उठ के चला जागा आदमी। अक कुछ ना भाई, एक बांडा था, एक टूंडा, अर जो एक शब्द नहीं कहता, उन्हों हो, तो आजकल सुणने का टाइम कोन्या, देखण का। और हमारा है भाई सौदा सुणने का। क्या कहा दादा ने? ओए लक्ष्मी चंद, ए लक्ष्मी चंद, चौपा भरने ते कवियां का मन भर जा। बेहुदा नर ज्ञान की सुणी के सौ सौ कोस डर जा। इन बातां ने ध्यान में ला ले, उनका कारज सर जा। माया की तारीफ करे ते मूर्ख जीत मर जा। माया की तारीफ करे ते मूर्ख जीत मर जा। माया के दुख दूर करण का, माया के दुख दूर करण का, तप योगी फक्कड़ में। बहुत देर से दर पे वो आके लगी थी।